हर सना खाने मुस्तफ़ा जी हमदोनात ऐं इस्लामी उलमा इकराम जा बयान हासिल करण जे लाइ सब्सक्राइब कंदा असांजे यूट्यूब चैनल जावेद भी मोराई खे। डायरेक्टर शानवाज़ अली कादरी। मदनी मिठा इमदाद कर असांजी दिल दुखोयल शाद कर आका मकबूल ही फरियाद कर या ताजदार अंबिया मुझा मिठा महबूबा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही अजमाइन इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह नहमदुहु वनुसल्ली वनुसल्लिम अला रसूलिल करीम अम्मा फक़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल क़ुरआनिल करीम वल फ़ुरक़ानिल अज़ीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातुल लज़ीना अनअमता अलैहिम आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अलिय्युल अज़ीम वबल्लगना रसूलुन नबियुल हबीबुल करीमुर रऊफुर रहीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क्या शान अहमदी का चमन में ज़ुहूर है, हर गुल में हर शजर में मेरे प्यारे मोहम्मद का नूर है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
गौसे आज़म दरमयाने औलिया जो मोहम्मद दरमयाने अंबिया है जाने मारिफत में इकराम गौस पाक अल्लाह अल्लाह कितना ऊंचा है मकाम गौस पाक। दुनिया मिसल दरिया को तारूत में के लारन मंजलुड़ी विया के तालबन तोड़ा पर जन जो इश्क साण दर न डोले तनखे फिर आपसी पीर खरन खीर न चखियो दुनिया कारण दीन विञाए भला थिया दशत धूम दरिया जी जित जायूं जनार न को संदो सीर जो मपन मलान दरिंदात दरिया में वाका कयो वरन सजा बेड़ा पार में हलिया हेठ वञन पुरज़ोन पैदा के तख्तो मझातन को जो कार कुनन में व्याकीन वरन उते अणतारुन सावड़ सीर लंगाए जान ए बुलबुलान ऊंचे गुलजार अहमदी सल्लु अला मुहम्मद व आले मुहम्मदी। जमात सगोरी मुझे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने वाले साईं ते मिली जुली ज़ौक़ ऐं शौक़ सां हिकिड़ो दफ़ो दुरूद शरीफ़ पढ़ो बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्ले व सल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व हबीबना व तबीब कुलूबना व मौलाना मवाना व मनाज़ना व मलजना मुहम्मद वाला आलिही व सुहाबिही व आल बैती व बारिक व सल्लिम।
सैयद सगोरा कुरान करीम जा हाफिज़ ऐं प्यारी प्यारी जमात सगोरी हमारे खिदमत में मुआजिर तरफा अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि व बरकातुहू। अज़ीज़ान गिरामी, हमदो सलात खां बाद सब खां पहिरियां मां तव्हां आयल दोस्तनि जो ऐं बिरादर अज़ीज़ मियां मोहम्मद हुसैन अबड़े फ़कीर जो निहायत मशहूर आहियां जो तव्हां मूंखे नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं महबूब जे असहाबनि अहल बैतनि ऐं औलियान सगोरनि जे शान खे बयान करण जे लाइ हिते मदऊ कयो। मां आखे मुबारक थो पेश करियां त अहिड़े वक़्त में ॾुखे दौर में जॾहिं त रब करीम ॾिसे थो ईमान बचाइण ॾाढो मुश्किल थी वियो आहे। कई फिरका, कई मज़हब, कई शरारतूं, कई गुनाह, कई बुछड़ायूं अहिड़े ॾुखे दौर में तव्हां हेतिरा सारा इन ॻोठड़े में नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं उनजे आलो असहाब ऐं औलियाए किराम जे शान ॿुधण जे लाइ गॾु थिया आहियो। तव्हां वॾे शान वारा आहियो। रब करीम अव्हांजी मुंहिंजी हाज़िरी क़बूल फरमाए। अज़ीज़ान गिरामी, असल में दावत हुई ते रुगो कंहिं दोस्त वटि मोहम्मद हुसैन फ़कीर वटि दुआ घुरण जे लाइ, पर पोइ हुन तमामु वॾो एहतमाम कयो ऐं हीअ सफ़र जे 29 खां वठी शुरू थियो आहियां ऐं अॼु मां सम्झां थो त रबीउल आख़िर जी ग़ालिबन चौथीअ जी रात आहे। पहिरीं जुमो आहे, ईअं लॻे चौथी जी रात आहे। इन विच में का बि रात न आराम कयो अथमि मुकमिल ऐं रात ॾींहं कॾहिं कॾहिं 3-4 जलसा बि हिकिड़े ॾींहुं हिक रात में। हालांकि मां मरीज़ बि आहियां शुगर जो। डॉक्टर भी मुझे सख्ती से मना कंदा आहिनि त आराम कर, पर मां उनखे चवंदो आहियां त मुस्लमान ऐं मोमिन जे रूह ऐं दिल जी ग़िज़ा आहे मदीने वारे जी तारीफ़ करणु। ऐं गुनाहगार माण्हू करे या ॿुधे त फ़िलहाल उनजो रूह ताज़ो थी वेंदो आहे। ऐं अॼो के दोस्त सां ॿियो वाइदो हुयो त बाबा सिजल थे जी नमाज़ पढ़ी वाइदो कराईंदे। उन वरी मूंखे दावत ॾिनी न रुगो इंतिजामानी खाजा जे इहा मूंखे ख़बर हुजे हा त रुगो इहा दावत ॾींदसि अञा हुनजी वधीक महिरबानी। और मां हुनखे चयो शायदि वाइदो थो कराए। मां चयो बाबा मां सिजल थे जी नमाज़ पढ़ी वाइदो कंदुसि त हुन वीचारे वाइदे जो बंदोबस्तु बि करे छॾियो। मां तव्हांखे 2-3 ॻाल्हियूं ॿुधायां थो, तव्हांखे सदाईं ॿुधो था। मां तव्हांजो ग़ुलाम आहियां, ख़ातिम आहियां, तव्हांजो रसूलुल्लाह जो मङणहार आहियां। बार बार तव्हां मूंखे मोरे जे इलाइक़े में साला ॿुधो जॾहिं मूंखे दाढ़ी कान्हे तॾहिं खां वठी हाणे अची दाढ़ी थी वई। पर मां तव्हांखे गुज़ारिश थो कयां त जेकी ॿुधो उन ते अमल करियो ऐं मुंहिंजे मदीने वारे साईं सां मोहबत रखो, उनजी दामन न छॾियो। गुनहगार सभु आहियूं
पर जे हुजूर जे दामन में हथ हूंदा त असांजो बेड़ो तरी वेंदो। अॼु मां खे अल्लाह वारनि जूं ॻाल्हियूं थो ॿुधायां छो त महीनो आहे हुजूर सैयदना गौसुल आज़म पीरनि जे पीर रोशन ज़मीर ज़ईफ़नि जे ज़ामिन अड़ियनि जे दस्तगीर मुझे दिलबर महबूब सुभानी मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी जो रहमतुल्लाह ताला अलैह। इन करे मुटले ॻाल्हियूं औलिया इकराम जे शान में तव्हांखे ॿुधायां थो। तव्हां सलाद पढ़ो बस देर न थींदी क़ुरान जी आयत जो तर्जुमो तव्हांखे ॿुधायां। बुलंद आवाज़ सां सलाद अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व मौलाना मुहम्मद व अला व अस्हाबिही व अहल बैतिही व बारिक व सल्लिम अलैहि तस्लीमा। अल्लाह ताला इरशाद फरमायो, अल्लाह ताला फरमाए तो इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़्दूब अलैहिम कुरान वणे तो ॾाढा सुभान अल्लाह चओ, न वणे तो पोइ तव्हांजी मर्ज़ी वणे तो पोइ ॾाढा सुभान अल्लाह चइजो। हीअ दुआ आहे जेका रब्बुल आलमीन हर मोमिन खे सेखारी आहे। दुआ आहे मुंहिंजा मालिक करीम मूंखे सही राह ॾेखार, सिधी वाट मूंखे ॾेखार। अवां नमाज़ पढ़ंदा आहियो? थोरनि चयो आहे, घणनि पढ़ंदा आहियो न? भला जे न बि पढ़ंदा आहियो त कोशिश करे पढ़ो त रिज़्क़ में बरकत, ईमान में बरकत, इज़त ऐं सिहत में बरकत, बचन में बरकत। नबी ने फरमायो त मुंहिंजो मोमिन निमाज़ी क़बर मां उथंदो त मुंहुं सिज वांगुरु बरंदो। ऐं निमाज़ पढ़ंदा हूंदो त हुन में तव्हां अलहम्द शरीफ़ पढ़ंदा आहियो। जो पढ़ंदा आहियो न, इहा उनजी आख़िरी आहे। छा आहे? तू दुआ न दुआ मुंहिंजा मालिक करीम मूंखे सही वाट ॾेखार, सही राह ॾेखार। हाणे मूंखे ॿुधायो त हिकिड़ो माण्हू नमाज़ पढ़े, वुज़ू सारे, कपिड़ा पाए, अल्लाह जे घर में बीहे ऐं पोइ काबे ॾे हुजेसि, हथ ॿधियूं रब्बुल आलमीन जी इबादत पियो करे पियो, सही राह ते चइबो आहे न ॾाढा न चयो राय हिदायत ते चइबो, पर क़ुरान चए थो त निमाज़ में मौका दे ॾे सही, सजदे लाइ तयार, रुकू लाइ तयार, क़याम क़िरात जे लाइ तयार ही, अॻिते क़ाइदे में अतहयात ऐं सलात पढ़ण लाइ बि तयार ही, पर अञा बि सही राह कॾहिं मिलंदे
जॾहिं नमाज़ में दुआ घुरंदे मुंहिंजा मौला मूंखे सही राह ॾेखार चओ सुभान अल्लाह मुंहिंजा मौला सही राह ते बीठो आहियां नमाज़ में बीठो आहियां तुंहिंजी इबादत पियो कयां राति ॾींहुं अञा कहिड़ी सही राह ॾेखारींदे अला सही उनखे वाज़े थो करे चओ सुभान अल्लाह सलात पढ़ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह मौक़े से अहिड़ा मौक़ा घटि मिलंदा आहिनि तंहिं करे मोहबत सां सलात पढ़ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजा मौला सही राह ते बीठो आहियां तुंहिंजे इबादत जे लाइ नमाज़ सिर्फ़ अल्लाह जे लाइ आहे अञा कहिड़ी मां सही राह तोखां घुरां त ख़ुदा पाण मूं सेखारे तवजो कजा अल्लाह फरमाए तो इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम पाना दुआ घुर मुंहिंजा रब मूंखे सही राह ॾेखार पर सही राह कहिड़ी आहे अल्लाह फरमाए थो चओ पाना मूंखे वाट ॾेखार उन्हनि शख़्सनि वारी जिन शख़्सनि ते तो पंहिंजूं नेमतूं कयूं आहिनि इहे न त मुंहिंजा मौला पाण वारी वाट ॾेखार मूंखे सम्झ में ॻाल्हि आयो मुंहिंजी अले कान सम्झो ज़रा ज़ोर ॾेई अलाह जो ईअं न चओ मूंखे पाण वारी राह ॾेखार मां त पाक आहियां आओ न पर दुआ आहे मुंहिंजा मौला मूंखे राह ॾेखार उन्हनि जी जिन ते तो इनाम कया आहिनि नेमतुनि जी बरसात उन्हनि ते वसाए छॾी अथई मूंखे उन्हनि जी राह वरी चवंदासीं मुंहिंजा मौला नेमतूं बरसात कयूं अथई आओ न असांखे वनियूं ज़बान वात में मोती जड़ा दंद अकुल फाम इल्म वडी ॻाल्हि आहे त ख़ुदा असांखे इंसान ठाहियो अदा ॾाढो तूं बेवड़ो इंसान आहीं इंसान तमामु वॾी ॻाल्हि आहे हिकिड़ी ॻाल्हि यादि आई आहे इंसान जे लाइ रुॻो चवां थो तव्हांखे ॿुधाए छॾियां सुभाणे अलाह चओ ॾाढा सुभाणे अलाह अज़ीज़ भाउ हिकिड़ो बादशाह पंहिंजे घर वारीअ सां गॾु राणीअ सां गॾु माल जे वान में सहन में अॻे एसियूं कोन हुयूं बिजली कान हुई पखा कोन हुया माण्हू कुदरती हवा ते ॿाहिरि सुम्हंदो हुयो राणी सां गॾु कॾहिं राणीअ चयसि बादशाह तूं बि सोणो आहीं पर मुंहिंजे रब करीम ॾिस त आसमान में अॼु 14 जी रात आहे केॾो न चंड सोणो पैदा कयो आहे चओ चंड सोणो कारी रात खे रोशन करे बिल्कुलु सियाही रात पर जे 14 जी रात हूंदी आहे त चांडाण हूंदी आहे चओ सुभाणे कुरान चए थो असां हिन आसमान खे तारनि सां चंड सां सिज सां रोशन कुरान पढ़ो अल्लाह फरमाए तो वलकत ज़य्यना समाअ दुनिया बिमसाबीह वजअलनाहा रुजूमन लिश्शयातीन वअतदना लहुम अज़ाब सईर वाइज
बुधाया या मोकलाइंदो बुधाया बुधा फरमायो त तव्हां सिंगार कंदा आहियो पर यार बि इहो ॿुधाई झिरमिर मिर्च भाव का शादी कयो मीलाद कयो पर मां ख़ुदा हमेशह इन आसमान खे तारनि सां सिंगारे रानी जे बादशाह खे बादशाह तूं बि सुहिणो आहीं पर चंद ते तनहार केॾो न सुहिणो आहे अदा बीड़ी वारा हिते न अदा बीड़ी हिते न हिते बीड़ी न बीड़ी बेअदबी आहे असांजो ईमान आहे त हिते मदीने वारो पाण ईंदो आहे जॾहिं अहिड़ी महफ़िल थिए त शहनशाह मुस्तफा पाण ईंदो आहे हेॾे मारे तवजो कजा सलात पढ़ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उड़े तो जाए तानो बादशाह केरो चंद्र सोनुआ बादशाह के गैरत थी वई जान सा ॾाढी मोहब्बत हुयसि जीअं तोखे चंद्रवती कंदो हाणे चंद्रवती का सोनुआ हाणे जे चंद्र खां मां सोनू न आहियां त तोखे तलाक आहे समझो था ना पुट मुझी ॻाल्हि जे मां सोनू न आहियां ऐं चंद्र मूंखां सोनू आहे त तोखे तलाक माना शर्त सां तलाक ॾिनई जे मां चंद्र खां सोनू आहे पोइ त तोखे तलाक न थींदी पर जेकॾहिं चंद्र मूंखां सोनू आहे समझो था मुंहिंजी ॻाल्हि प्यार बि हुयो हाणे जज़्बात में तलाक बि थी वई बादशाह चयो राणी हाणे उलमा खां पुछ तूं मूं ते हलाल आई या न जे हलाल आई त भॻवान त क़िस्मत जी ॻाल्हि हाणे जुदा करणो पवंदो छो त मुहम्मद जी शरीयत बाला आहे चओ सुभाणे टाइम शरीयत खे मञींदा आहियो न जो मञींदा आहियो न शरीयत खे अलहमदुलिल्लाह माई ॾाढी वॾी बगी मोॾनि वटि साईं वार कयो बादशाह ही लफ़्ज़ चया हाणे तलाक थी हले जेको मोड़ी बादशाह चंड बसूड़ो आहे सभिनी जा तलाक थी वई सम्झ में न आयो हिकड़ी जाती सने आलिम पुछाई कहतेस त ये ज़ाहिर जा आलिम पुछे पर उन वटि वञी जेको क़ुरान जे राज़ खे ॼाणे तो क़ुरान ये तो चवे फसलू अहल ज़िक्र इन कुंतुम ला तअलमून क़ुरान चवे तुझे पुछणो थई मुछी पियो रात बंद थई तब वो अहले ज़िक्र दे वञ अहले दिल दे वञ जेके ज़िक्र करण वारा जंहिंजो कलम ज़िंदा उन्हनि जे अॻियां सॼी दुनिया इहे आहे जीअं सर जो दाणो हिन तिरीअ में हुजे तव्हां ज़िक्र पढ़ंदा आहियो अहले ज़िक्र थियो ज़िक्र वॾी ॻाल्हि आहे मुझो मदीने वारो रोजे त जेको ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र कंदो अल्लाह जी कोट में हुयो ताईं वचन दफ़ा त पढ़ो भला ला इलाहा इल्लल्लाह ला
वसल्लम आले दिल जे कर आले ज़िक्र हुजी न या आले ज़िक्र सां वास्तो हुजे कल्ब रोशन जो सुभान साईं सोने मियां मीर मोहम्मद फकीर लोड़े वारो जो रहमतुल्लाह वक्त यो कामिल वली होसो यो वक्त जो असां उनखे वेझो थी ॾिठो हिकिड़ो शख़्स आहे साहिब मिलण नौजवान हुजे मिलने पेरनि ते किरी वठी ओ शिंगारूं ॾिनई अल्लाह जा वली रहमतुल हूंदा आहिनि बच्चा छाला थोरी साईं मुंहिंजी अमड़ हुई पर सां मूंखे ॾाढो प्यार हुयो दुनिया मां न दे वई पटड़े साल थी विया रोआ पियो ख़त्मा क़ुरान सलात दुरूद अमड़ जी जल के रूह के पियो बख्शा पर 3 साल गुज़री विया करे ख़्वाब में भी ज़ियारत न थी जे वली आई रसूलुल्लाह जो गुलाम आई तो टली आयो आया यतीम आया अम्मा के मां सारियो खुदा जे वास्ते मुखे मां जी ज़ियारत कराए छॾ चओ सुभान अल्लाह हथ में जो सुभान अल्लाह खुदा जो वली हथ पाए पछा बाबा जेके माण्हू लॾे वेंदा आहिनि परदो आहे विच में पोइ ॾिसंदा बि आहिनि के न बि ॾिसंदा आहिनि परदो आहे मौत परदो आहे रोंदो शाम थी जे कहिड़े मुकाम में तुंहिंजी अम्मा जे फलाणे में आहे जे हाणे वञ उते वञी सॾु कजा ओ मुंहिंजी अम्मा ओ मुंहिंजी अम्मा ओ मुंहिंजी अम्मा सॾु कंदे त सॾ सां तुंहिंजी मां सॾु ॾींदे सुभान अल्लाह कान चए सुभान अल्लाह कान चए अदा हेॾी वारी तवजो कजा ख़ुदा जो कसम आहे के वञ पर तकड़ो वञ त जीअं वरी सिज न लॻा के मोटी अची के हाज़िर वञा एॾो ॾाढो तकड़ो आयुसि जॾहिं क़ब्रिस्तान में पहुतुसि अॻे ई मां सां मोहबत हुयमि जीजन मां सां ऐं मां सॾु कयो हेॾे वारे तवजो कजा ओ मुंहिंजी अम्मा ओ मुंहिंजी अम्मा बस सदके में जवाब कोन मिलियो ॿियो सॾु कयमि त मुंहिंजी अम्मा त जी जो आवाज़ आयो बचड़ा एॾा तेज़ सॾ न कबा आहिनि हिते कान हुयसि वयसि मदीने वारे जी ज़ियारत करण सॾु करे उतां मूंखे मोटायो अथई मां ई रिवाज करण वारो आहियां प्रभु अल्लाह करे त तव्हांजे दिलि में रसूलुल्लाह जी मोहबत पैदा थी चओ सुभान अल्लाह समझ में आयो ॻाल्हि आहे न जे दो खुदा जो कसम आहे सॾु त मिलियो पर मुंहिंजी अम्मा क़बर खां ॿाहिरि निकिरी आई पावर ॾिस वलीअ जो अहले ज़िक्र जो पावर ॾिस अहिड़ो जवान हुयो जो उथंदे वेहंदे अम्मा हेॾे तवजो कजा अम्मा ॿाहिरि निकिरी आई पुछां अम्मा ख़ुशि आई हा अम्मा सम्झो ई कोन त अम्मा खां परी वई आहे खोड़ थी विया हिननि जो अदब कयो हे रसूलुल्लाह जे पसीने पाक मां ठहिया हिननि खे पेरनि में न उछलाइणु खपे हेॾे वारे तवजो कयो सम्झ में आयो ॻाल्हि जे अम्मा ॿाहिरि निकिरी आई एॾो मां सम्झो ई कोन त पोइ अम्मा मरी वई आहे अबा फलाणू अम्मा उहो होशियार अबा फलाणू उहो होशियार फलाणी उहा होशियार इएं ॻाल्हि कंदे कंदे चई बचड़ा हाणे मां वञा
हाणे तू भी मोटी वञ पाण भी हली वई मां मोटी आयस अल्लाह जे वली मुड़े निहारे मुस्कुरायो दे खबर मां या चयो पे ज़ियारत मां जी कंद मुझे मुंह ते हथ ॾिनई त बस जो सुभान अल्लाह गाल अणथियाणी मां गोठ चाचे सा गाल के में रही है यो कोन भागो न मई चेन या कुड़ी गाला तो मिड़ई बा बोल जी पियो आई वरी बे सा गाल के वरी के सा के एक दी आयो वरी अल्लाह मारे सा मिलसो मुखे ते अब्बा जे गाल न करी हां तजते भी मां जे कब्र ते वही आ त कब्र खां बाहर निकरी मिलई हा इरे आले जिक्र आले समझो सर अबा रानी आई कहते साल में सगोरे ते एड़े वक्त वञ जेको कुरान जा राज जाने बाकी अच्छा वारो कुल इल्म ओ चले वाले चंद सोणू आ तुझो मुर्दो सोणू कोने तला समझ में आया वो इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह ताला अलैह जंजी बगदाद शरीफ में मज़ार है मौसुबानी के शहर में इमाम अबू हनीफा इमाम आज़म जो तमाम बड़ो शागिर्द है काजिया वक्त जो इमाम उन्हें वक्त रानी होंदी आई साईं माजी मुर्स मुखे ही चयो अन फैसलो कर पान खिली फरमाया मां तो के तलाक काने यो मुर्स तुझो मुर्स आए भाई होशियार हुई रानी हुई चेसे तुहां के समझाए तो सही हो किए समझींदो ज़ाहिर में तो मां ते चांदी गयो चंद्र सोणुआ अबाशा मुझो मुर्स के सोणु जो तलाक थी वई तुमा के राजी तो करी हो जे न मुझी अम्मा फतवा सही भली वली उलमा के बुधाया सुभान अल्लाह माई आई बादशाह के से बादशाह ऐलान करायो सजे बगदाद जा आलम खर्चा हजार की तादाद में क्यों मां इमाम डोकड़न ते विकामियो बादशाह के बटे थेलियूं भरे डोकड़न जुड़ने जो फतवा फेराए छई भाई दिल में चौदे मां हक जो वो ये किए कदो अजीज भा उलमा आया इमाम साहब आयो मसलो बयान थियो पान चई जमा कुरान मा दलील सो जान लगे तलाक का नहीं दी शामा दादा जो शामा कुरान पढ़ी आई वत्तीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम माना बुझा अल्लाह फरमायो मुखे इंजीर जो कसम मुखे ज़ैतून जो कसम मुखे तूर सीना जबल जो कसम महबूब तुझे मक्के शहर पाक उनजे मिट्टी जो मुखे कसम जो तुझा कदम उन मिट्टी सा लगन था इन शहर जो भी कसम एतरा कसम खणी मां रब चवा तो मां इंसान के सभिनी का सोनू पैदा कयो आहे ऐं खुदा ने चयो त अरबी सोना न अजमी सोना न भला मगरब जा पूरा सोना नाइजीरिया जा तारा ओए सोना न खुदा ने चयो खुदा फरमात इंसान ॾाढो सोनो आहे जॾहिं कुरान चवे थो सोनो आहे इंसान त पोइ चंड खां इंसान सोनो आहे इन करे माई साहब तलाक न थींदी सभिनी उलमा मञो त हक़ ई सचो आहे इंसान खुदा अहिड़ो ठाहियो अथई जो चंड खां सोनो मलाइकनि खां सोनो पूरो गिलमान खां सोनो मदीने वारो फरमायो त
मुझे हिके का उम्मती के 70 हूर मिलन जन्नत में कब्र में परवा हिकड़ी हूर थुक उछलाए तो सॼी दुनिया में खुशबू खत्म न थी पर उन्हें हूर खाली इंसान जरा कब्र में लहदे तो जे मदीने वाले जो सच्चो उम्मती आई तो हूर जो इंतजार जो सही गाल आया ने इंसान अल्लाह तो चवे दुआ घुर मुझा मालिक मुखे सही राह ॾेखार पर उहा राह ॾेखार जंते तो नेमत कया इनाम कयो ओ उन्हनि शख्सनि वारी मांखे वाट ॾेखार समझ में आयो ॻाल्हि कान्हे पोइ पुटिया आहियूं मौला कोई अले कड़ा इंसान सीधे चवंदा त सभिनी ते नेमतूं आहिनि ख़ुदा फरमाता आहिनि सभिनी ते पर जंते नेमतूं आहिनि उहे ही आहिनि कड़ा फौलाइक मअल्लज़ीन अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदा वस्सालिहीन वहस्न उलाइक रफ़ीक़ा कुरान चइजो जंते नेमत कई समय उहे ख़ास बदन उन्हनि में पहिरीं जमात नबियनि जी टी जमात सिद्दीक़नि जी टी जमात शहीदनि जी ऐं चौथी जमात आहे अल्लाह जे वलीअनि कामिलनि जी अल्लाह अकबर हाणे हेॾे मारे तवजो कजो अल्लाह साईं तव्हांखे नबियनि मां बि उहो नबी ॾिनो जेको सभिनी नबियनि जो सरदार आओ न ख़ुदा असांखे हज़रत नूह जो उम्मती करे हुनजी मर्ज़ी हुई हज़रत मूसा जो उम्मती करे हुनजी मर्ज़ी हुई हज़रत ईसा जो उम्मती ईसाई करे हुनजी मर्ज़ी हुई यूसुफ याकूब इसहाक वाला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम कैसो भी उम्मती करे खुदा जी मर्ज़ी पर खुदा थोरो कयो जो मिठे मोहम्मद जो उम्मती कहे कहिड़ो नबी ॿुधाया बिटाई हुनजी तारीफ़ थो करे त मुंहिंजो नबी कहिड़ो आहे जोड़े जोड़ जान जी पाण के पुरवार हादी हामी हाशमी सरदारे सरदार हादी हामी हाशमी सरदारे सरदार सुए साबन सथ में मज मस्जिद मणियादार चारे चंगा चौधार वाहे का गाहदी बसी माना असांखे नबी मिलियो नबी जो सरदार चयो सुभान अल्लाह मां वो सभिनी जो सरदार आहे न सभिनी खां आला आहे न सभिनी खां उत्तम आला हज़रत जो हिकिड़ो शेर आहे गॾिजी पढ़ाईंदो त तव्हांखे मज़ो अची वेंदो सबसे आला मिली जुली पढ़ो तो मदीने वारो तव्हांखे ॾिसे पियो सबसे आला सबसे जो नबी कहिड़ो खल्क से औलिया औलिया से रसूल सुभान अल्लाह खुदा इन खल्क में पहिरीं वली भला कया वरी वलीअ खां भला रसूल पैदा कया आओ न पर खल्क से औलिया औलिया से रसूल
सबसे आला हमारा नबी। अगे चलो कौन देता है तो कई सखी आओ ना हाथ में जड़ा दारा कई सखी दौर था पर मोहम्मद जड़ो सखी पैदा ही कौन देता है ने को चाहिए देने वाला है सच्चा हमारा नबी। सबसे आला हमारा नबी। अञा ॿी ॿोली ॿुधायां ॾाढा ख़ुशि थी अहिड़ो नबी तोखे मिलियो त भाग थी वेंदे। कसम अथई ख़ुदा जो सच ॻाल्हि आहे। अॻे उम्मती गुनाह कंदो नबीअ जो ॾींहं जो दरवाज़े ते लिखी ॾींदो हुउसि राति जो हे ज़ानिया हे शराबिया हे चोर हे खूनिया। पर जे अञा ख़ुदा कावड़ हुयो त हुनजी शक्ल बदिलजी वेंदी। फकूनू किरदतन खासीन बादर भोला सूर बची वेंदा। बड़े मुस्तफा जा एहसान ॾिस लखे गुनाह कयो ओॾी तरह बि मोहम्मद ढकु ढके छॾी। आओ न अहिड़ो नबी मिली त भाग थी वेंदे। हिकिड़े दफ़ा गुलाम नबी महेसर चओ सुभाणे ॿुधो था महेसर ॾिठो बि हो साचड़ो हूंदो वीचारो मूंखां दिलड़ी हूंदी हुअसि। मागे चई पने अकिल तुम्हारे अच्छा तरह वाह बड़ा मुशरक है महेसर रुबा हुजूर जो नातियो हुजूर के अल्लाह सां मिलायो थई कदे अल्लाह जो हम गायो थई। मां चौदा अदा आओ हम गायो आवाज किथे रे गायो थई के मां बुधायो मां ओ बाज भरिया बानन ते तुझी कावड़ की ठही सघंदी। ओ बाज भरिया बानन ते हथ में गणियो सुभाणे चए थो त ख़ुदा जो कसम आहे कॾहिं कॾहिं हम तो चवंदो ई बाक़ी रुगो नातियूं। मां चयो त हाओ मूंखे कावड़ अची मुंहिंजो हाओ नातूं घणियूं ॻाईंदो आहियां इन जे करे जो मूंखे ख़ुदा मोहम्मद जे सदके में ऐं वाकई महबूब न चयां त अॻे त माण्हू पितर पूजींदा पथरनि खे अलाह सम्झंदा के सिज जी पूजा कंदा असांखे त ख़ुदा मुस्तफा जे सदके में मिलियो। उते जो उते हिकिड़ी नात ठाहियमि न तव्हांखे ॿुधायां कहिड़ी ठाही चओ सुभाणे अल्लाह। ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनाहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया। गॾु पढ़ाई हाँ खरी कोन ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनाहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया। प्यार मिलंदो मूंखे आसरो ई न हो पर प्यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया। जॾहिं मां सम्झो त मां गुनाहगार आहियां भरियल गुनाह छा झोलियूं भरियल सीनूं भरियल गुनाह में कारो मूंखे केरु क़बूल कंदो हर को तड़े छॾींदो छो त हर को चङे जो आकुरे जो केरु कोन्हे। पर जॾहिं निगाह कयम मदीने वारे साईं ॾे अहिड़ो प्यार मिलियो जहिड़ो कॾहिं ॿिए हंधा मिलियो ई कोन हूंदो। वरी चओ ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनाहगार खे
प्यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया प्यार मिलंदो मूंखे आसरो ई न हो पर प्यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया असांखे नबी बि अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया आओ न चओ सुभाणे खुदा चयो त पहिरीं जमात आहे नेमत वारनि इनाम वारनि जी उहा नबीअनि जी जमात आहे कंहिंजी ताज़ा चओ ऐं ॿी जमात आहे सिद्दीक़नि जी न सुभाणे अल्लाह चए कंहिंजी हाणे मारे तवजो सां निहार जा सिद्दीक़ दुनिया में पैदा थींदा थियनि पिया थींदा रहंदा पर हेॾे मूंॾे ॾिस ख़ुदा जो कसम आहे मुंहिंजे महबूब जी उम्मत त छा पर तमामु नबियनि जे उम्मत में बि अबू बकर सिद्दीक़ जहिड़ो सिद्दीक़ कोन थियो अब आप समझो ना मुझी गाल अबू बकर सिद्दीक़ महीना आयो मां 30 दफ़ा मदीने शरीफ में ज़ियारत किया तो अबू बकर सिद्दीक़ मिठे मोहम्मद साईं भाग कहिड़ो अबू बकर सिद्दीक़ ये साॻियो मैसर करे थो क़ुरान बि ॿुध मैसर इज़ा ख़रजहु الذين كفروا ثاني اثنين إذ هما في الغار قرآن مسجد إذ يقول لصاحبه لا تحزن إن الله معنا महबूबतू गार में अबू बकर जे झोली में अबू बकर बहुत विछाई कपड़ा फाड़े चली आई सोराख बंद करे गार साफ करे फोटो के जी ने मदीने वाला आने माजे झोली में तू तो के निकले हुई विछा मुस्तफा अबू बकर इंतजार में हुयो काफर पैर खड़ी ते रंग दिया छिता गार जे मथा बिठा ओ मां खुदा ते उन गार जे मथा उन वक्त कोरियड़े के चयो तो ताज़ो जार खाए सुभान अल्लाह वरी जार में ताकत ही करूंगी एते भूगर डोलामी वने उन जार में ताकत लोहा कोट जड़ी पैदा कयम को कबूतर के जेंदे न दे वही आना अबू बकर सिद्दीक़ छो तो मथा काफर बिठा है न आखिर मां मीं वसी पियस तो बंदा ने वो हेठ ने आ रहा तब मुझे दिल पर मदीने वाले के ईज़ाइंदा तलवारियों खयो आया है मारी दा पंजो रुकने पूरा ज्यादा लातान इन्नल्लाह माना और मुझे मदीने वाला उनके दुख थियो रोन लगो मां जिब्रील के मोकलियो मुझे मदीने वाले के चओ त पंहिंजे दिल पर अबू बकर के जे दुख न कर खुदा मां मोहम्मद सां भी गदा अबू बकर को सां भी गदाए जब सिद्दीक़ असां खे अहिड़ो मिलियो जो कंहिंखे चओ सुभान अल्लाह तॾहिं मैसर चयो महबूब मिठे जे यारन जी असां बोल लधी आ पाक गली अखड़े पे रखे असां जुमंदायूं अबू बकर उमर उस्मान अली अते बुझा ओए न सारी दुनिया जो सामी कोने को तो जो अतीदो आहे अने
आत्मा देखना सही है ना अबू बकर सिद्दीक जो शादी को सिद्दीक को भी पायो नंबर मिलो तजे नबियन में नबी मिलो कदे आना मदीने वालों कहे ये ने अने हकते हैं त्री जमात है वशहदा शहीद जी अजागे शहीद कई मिलिया कई मुझे मुस्तफा जा उम्मती शहीद थींदा रहंदा पर शहीदन जो सरदार मुझो मुर्शिद इमाम हुसैन थई ओ भी एड़ो मिलियो जो वही खैर थिया चओ सुभान अल्लाह आओ ने जरे क़यामत जो ॾींहुं थींदो त मदीने वारो चवंदो त मुंहिंजी न्याणी ख़ातूने जन्नत इमाम हुसैन जो चोलो रत रंगियल खयो ईंदी इमाम हसन जो चोलो ज़हर आलूदा खणंदी पोइ अल्लाह फरमाईंदो त मला जिब्रील दुनिया में ऐलान कर क़यामत में त सभु कंध झुकाए सॼी दुनिया कंध झुकाईंदी साजेला जो खातून जन्नत खुदा जी दरबार में काया चवंदी मौला बेटी तेरे रसूल की फरियाद लाई है मारा है तेरे लाल को मौला दुहाई है मुझो मदीने वारो पहले उघाड़ो ईंदो हमारे निहार जा न लहर पाक न पातल डुकंदो ईंदो हिकड़े में हथ में इमाम हुसैन खे ॿिए हथ में इमाम हुसैन खे ओ मुंहिंजी बचड़ी खातून जन्नत दाइम ओ हुसैन हसन अमा कड़ी कुर्बानी साजो नाना तू राज़ी थी असां दुआ था घुरूं मौला असांजे खून जे सदके में मोहम्मद जी उम्मत बख्शे दे असांखे हुसैन मिलियो तॾहिं आओ न हथ मथे खणो असां आले सुन्नत वारा सभिनी खे मञींदा आहियूं हाणे चोथे दर्जे में आहिनि वली चओ सुभान अल्लाह असां हाणे बाक़ी 15 मिंट रुगो सुभान अल्लाह था ॻाइनि चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पानी ज्यादा जिक्र शरीफ ऐसे कयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह चौथी जमात है वलियन जी अब आपका जी वली तवज्जो समझ अब वली असाला सब सोन सब नूर सब वली भलारा सब असांजा साईं पर यार दे मुडे हो जा वलियन में सरताज जी नबियन में मोहम्मद आती वलियन में मुझो दस्तगीर है अथनो देखा सही गाना है मनीदा हो दस्तगीर के देखो न मनीदो न टंगू फिरे दो आओ ना दस्तगीर वली का मौलाना रूमी जलालुद्दीन तो फरमाए दरमियाने औलिया क्यों मोहम्मद दरमियाने अंबिया मुझे
गौसल आज़म पीराने पीर जनाब दस्तगीर वलियन में ये शानदार जिया नबियन में मदीने वारो शानदार है। खुद पढ़ का फरमाइन पढ़ हाजी साहब पढ़ फरमाइन रात जब मां मिंबर ते वाइस कंदो आया त हिकड़ो दफ़ो चवंदो आया अल्हम्दुलिल्लाह मोली खुद को पढ़ना मिंबर ते मां अहमद ये मां चवंदो आया अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन हिकड़ो दफ़ो चवा वरी 10 मिनट वरी 10 मिनट बोला वरी चवा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वरी खामोश वरी मुझे गौस अल्हम्दुलिल्लाह चवे त 40 फुट ज़मीन खां मथे सुभान अल्लाह अदा न सुभान अल्लाह आओ न मुरीदन जो क़िबला के भला तहां आयो साहिब करामत करामत था देखारियो पर रोब थे माण्हुनि जे मदद पाण फरमायो न मूंखे मदीने वारे मुंहिंजे रब रोब त अॻे ई ॾिनो आहे कंहिंखे जुरत न आहे त मां अब्दुल कादर जीलानी जे अॻियां कंधु खणी सघे पर जॾहिं मां पहिरियों दफ़ो चवंदो आहियां अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन त पूरी काइनात में जेतिरा ज़िंदा वली आहिनि उहे रड़ियूं कंदा आहिनि ओ पीरनि जा पीर 5 मिंट तरस असां तुंहिंजे दरबार में पहुची तुंहिंजो वाइज़ ॿुधंदासीं मां इंतज़ार कंदो आहियां अची वेंदा हो वरी मां चवां दफ़ो अल्हम्दुलिल्लाह त ख़ुदा जो कसम आहे जेके क़ब्रुनि में आदम खां वठी हज़रत मौसवानी फरमाईंदा मुंहिंजे दौर ताईं वली क़ब्रुनि में आहिनि उहे क़ब्रुनि मां दाहूं कंदा आहिनि पीराने पीर थोरो तरस क़ब्रुनि मां निकिरी असां बि तुंहिंजे वाइद में ईंदासीं जॾहिं टियों दफ़ो चवंदो आहियां अल्हम्दुलिल्लाह त जेके रिजालुल ग़ैब आहिनि केरु उहे अहिड़ा वली आहिनि जेके को पूरी काइनात जबल को शाबा उनजे परियां जेके वली ड्यूटियुनि ते पीछा आहिनि सुम्हंदा न आहिनि खाईंदा कान पीछा हूंदा आहिनि उहे रड़ियूं कंदा आहिनि उहे असांजी ड्यूटी आहे अची नथा सघूं हौस मथे थी त तुंहिंजो वाइज़ बि ॿुधूं तुंहिंजी ज़ियारत अरे ॿुधाए अहिड़ो पीर कंहिंखे मिलियो हूंदो मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर नया तरह खोड़ मगर दस्तगीर नया ओ कंदा लख मलाइका सलाम अथस ही गुलाम नबी दे गुलाम अथस चूंडे अमड़ रखियो अहिड़ो नाम अथस पीतो वुज़ू बिना जंहिं खीर नया अल्लाहु अकबर हाज़िर सही हेरे तवज्जो कजो अबा हेड़ो कामिल पीर मिलियो थई जेको चए थो त मूंखे रब करीम जो कसम क्या ताईं जेको मुंहिंजे तरीक़े में कादरी में दाख़िल थींदो जेस ताईं वो जन्नत में न वञे मां सुभानी जन्नत में न सुभान अल्लाह करे मुरीदी ला तखफ अल्लाह रब्बी अतानी रिफ़अतन मिलतुल मनाली मुरीदी ला तखफ वाशिन फइन्नी
अज़ूमुन कातिलुन दल किताली मुरीदी हिन वतिब वश्ता वगनी वफाल मातशा फल इस्माली जदों मुंहिंजा मुरीद ख़ौफ़ न कजा क़यामत जे ॾींहुं मां तुंहिंजे लाइ वेठो आहियां पर रुगो दामन न छॾिजा सलाद पढ़ंदो वञ सलाद जो आवाज़ कोन आयो हलो सलाम साईं वाज़ जो कयां अदा समझो था या न खुदा जी कुदरत जीलानी शेर जी फोटो दरगाह आलिया सैयद हाजी हुसैन शाह जीलानी करूंबी वारो जे दरगाह जो गादी नशीन जंहिं 14 सदीअ में मुअल ज़िंदा कयो अल्लाह अकबर हिकड़ी ॻाल्हि थो ॿुधायां तवजो कजा कयो हिकिड़ो शख़्स हुयो अमीर तरीन इंसान वो आबाद दुनिया भली पाए दुनिया ख़राब पाए पुट ॻाल्हायो सही आओ तव्हां चवंदा हो न जंहिंजे बुंदीअ में दाणा तुंहिंजा चरिया चवंदा आहियो ऐं दुनिया भली बखे जे दुनिया मुंहिंजे महबूब ते कुर्बान करी मदीने वारे ते त दुनिया भली पर जे दुनिया जा शराब ज़िनाऊं फिस्क फुजूर पुछड़ायूं त दुनिया ख़राब आओ न वो भी दुनिया जे नशे में हुयो या ॻाल्हि उन वक़्त जी थो करियां जॾहिं पीरान पीर जनाब दस्तगीर हिन सरज़मीन ते ज़ाहिर हुया हिकिड़ी औरत अल्लाह तमाम घणो हुस्न चओ सुभान अल्लाह ताजा जो सुभान अल्लाह हुस्न अल्लाह जी ज़ात आहे खुदा जंहिंखे आओ न एॾी सुहिणी जो उन्हें अमीर तरीन इंसान जी बद हवस नफसानी ख्वाहिश उन्हें मुतवज्जे थी ऐं माई साहब आगे न्यापो कहीं मां दुनिया जेका चई था तोखे ॾियां पर मेहरबानी कर मुंडे मुतवज्जे थी मां ये खुले लफ़्ज़ न थो चवां हया अचे थो माई न्यापो मोकिलिस ओ अमीर तोखे मां हूंदी तोखे भेण हूंदी तोखे धीअ हूंदी मूंखे बि पंहिंजी मां भेण धीअ सम्झ मुंहिंजो तोॾे बुरो इरादो कोन्हे मेहरबानी कर मारे अहिड़ा न्यापा न मोकिल मां ख़ातून जन्नत जे नक्शे कदम ते हलण वारी आहियां अल्लाह करे त असांजूं माण्हू भेनरूं ईअं क़ुर आमीन त कोन चए कूड़ न हणंदे ॿुधंदा तव्हां उन्हनि जा कूड़ कॾहिं खयो अथई उन्हनि जे मथां कंडो उन्हनि खे बि मोहबत सां सम्झाए तोखे मानी ज़ाल न पचाए ॾे डंडे जो कड़को पर जे निमाज़ न पढ़े त कॾहिं चयो अथई त निमाज़ ख़ुदा जो फर्ज़ नथी पढ़ी छो पर तू पानी को न पढ़ने तो शर्म ईंदो तू कीअं हुनखे चवंदे त पढ़े अदा ॻाल्हि आहे अॻे जे असांजूं माउ क़ुर मां ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह तव्हांखे सची ॻाल्हि थो ॿुधायां त मुंहिंजे बाबे वटि 200 तालिबुल इल्म हूंदा हे अटे वारियूं मशीनूं असांजे ॻोठ जे वेझूं न हुयूं जंग हूंदी हुई
कदे चांद दांतन वारी खराब थी पे त मुंजी अमड़ रात जो ने 200 तालिब इल्मन जो अटो चंद ते पिया अल्लाह अल्लाह जो कसम है त उन्हनि जे हथ में एॾी बरकत हूंदी सवे माण्हू मानी खान मानी अल्लाह न खुदे का साथ आने रिस्क में बरकत काने घर में फिल्मूं गाना टीवी जो बेड़ो बुडे डिशे दीना के पुल उगाड़ियूं फिल्मूं मोमिनन मां गैरत हली वई इन जे करे इहे बरकत हली वई आ जो हाजी खान 100 बोरी अन्न जी 3 महीना नथी हले मुर्द के बोरी पुले ते पिनंदो हो मारो नहीं भेनर के भी अर्ज कर अपील कर त जे मुजी अम्मा खातून जन्नत मुसल्ले ते बीहंदी हुई 15 सिपारा कुरान जा पढ़े जे तेरे फुटे त रोए मुजा मौला रात वधा त खातून जन्नत कुरान जो खत्म पूरो करे आओ वरी मुर्स केर अली मुर्तजा वोट केर शेर खुदा चौकेर अली मुर्तजा शेर खुदा जेको चेदो न माजरा दुल दुल पे सवार थींदो आया त रिकेब में पैर विझी कुरान जो खत्म शुरू कया पैर के बताई पैर न पहुंचाया त कुरान जो खत्म पूरो करे मो पैर न सुभान अल्लाह तरह असां अहले सुन्नत वारा अली जा गुलाम असां जो कीदो आ त दुनिया में वली कावे तरीके जो तेस ताईं वली न थींदो जेस ताईं अली साईं उन खे सनत न सुभान अल्लाह ने चयो कुझु कीदो आहे सुन्नत जो अली अहले सुन्नत जो का पोया हसन हुसैन जो बाबो गद पढ़ायो अली सुन्नत जो काबोया अली हसन हुसैन जो बाबो अली पंजन गुलन मां एक गुल आ अली पंजन गुलन मां एक गुल आ अली पाक सदन जिया शाम जली महबूब मिठे जे यारन जी असा गोल नबी आ पाक गली अखड़े ते रखी असा चुमंदायूं अबू बकर उमर उस्मान अली ये देखा जी ना चरण जाके तेरे गौर कर जा ऐना अली गैरतमंद एक दफा मदीने में आए तो मदीने में को काफिर नहीं हुआ मक्के में नहीं हुआ पार से बोर्ड 5 किलोमीटर परे तॾहिं इस्लाम न हुया मदीने वारे जो दौर मदीने में हिकिड़ो काफ़िर आयो घोड़े ते ॾिठो अली साईं ने आरे बीबी छो चए तो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू न चयो जेको मुझे मदीने वाले की सुन्नत है तो सुन्नत जड़ी है तेरो ने पद विधि सुभान अल्लाह ताने रितान दे खुशमरा भाई गार साऊं दिया गार पर मदीने वारो दे दे जुबान कंती थई तो अमलन के ये लुणे थी ये डाटो भूख थे खुदा हजरत अली फरमाया मोटी हजरत अली सही जाहिर में कद में हल्का हुआ
पर सब सीरत जा किताब लिखंदा तो जॾहिं लश्कर में ईंदा त सभिनी खां सुभान अल्लाह कान चयो तो काफ़र घोड़े जे छोकरा छा थो चई कि मां चवां तूं केरु हुई मां काफ़र आहियां वो छो थो वञी मदीने में कि मां पहलवान 100 माण्हू मूंसां मुक़ाबिलो कंदा आहिनि त मूंखे केराए न सघंदा आहिनि वो अॼु इहो आहे त मां हिते आयो आहियां त मूं ॿुधो आहे त अली थो चवे त मां शेर ख़ुदा आहियां ख़ुदा जो आहे ख़ुदा जो शेर चयो ख़ुदा जो शेर पर अलीअ जा हुकदार चवंदुनि जॾहिं हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी बेअत थिए कई ॿियनि सहाबनि पोइ अली न आयो पोइ ज़ोरी हज़रत उमर बिचीअ में रसो जी केले वठी आयुसि मां चवां थो पोइ मां जो लाल चाओ ई कोन्हे जो अली साईं खे नथो वठी सघे ख़ुदा आहे कंहिंखे ताक़त ई कोन्हे अली फरमाया त छा थो चई चईंदे शेर ख़ुदा जो सॾाए ख़ुदा जो शीर माण्हू सां लड़ण आयो आहे हज़रत अली मुस्कराईंदे फरमायो अली त वॾी ॻाल्हि आहे मां अलीअ जो ग़ुलाम आहियां पर मूंसां लड़ अली को तई चयो त कूड़ ॻाल्हाई मां छा थो कयां हज़रत अली फरमायो त अली आहे अलाह जो नालो उहो तमामु वॾो ताक़तवर आहे उन जो मां ग़ुलाम आहियां अली पर मूंसां लड़ छो त जे अलीअ सां जेको लड़ियो उहो ख़ुदा सां लड़ियो नबी फरमाईंदा न जंहिं वलीअ सां दुश्मनी कई न ख़ुदा सां दुश्मनी कई ख़ुदा हुनखे जंग जो ऐलान थो करे मुंहिंजा छोकिरा हरू भरू पंहिंजी जेल न भञा मां वॾो पहलवान आहियां चई इहे ॻाल्हियूं ॿियनि सां कर पर मूंसां लड़ ॿ टे दफ़ा हुनखे लड़काराईंदे लही आयो गैरत आयसि चई मां हाज़िर आहियां अली फरमायो हाणे मां तोखे हथ नथो विझां तूं मां में हथ विझ हथ मथे थो कयां रुगो मुंहिंजा पेर ज़मीन खां छॾाए तॾहिं बि रांदि तुंहिंजी सुभाणे हुनखे अञा कावड़ाई देश आई हथ विझी कोशिश कई मगर अली जा पेर क़ुरान में आपने वेठो आहे इन अल्लाह युहिब्बुल लज़ीना युक़ातिलून फी सबीलिही सफ़न कअन्नहुम बुनियान मुंहिंजा महबूब जेके मुंहिंजे रज़ा ख़ातिर विढ़ंदा आहिनि उन्हनि जा पेर जबल ऐं पहाड़ सुभाणे परेशान थी वियो त हज़रत अली को फरमाए तू अली से लड़ सके तेरा गलत अंदाज है कुफ्र की पट्टी है तू इस्लाम का वो नाज है हटिया वो हथ घुमाया घुमाए घुमाए उछलाए रस्से मथा चढ़ी गई तो काफर को चवे ये शिकस्ते फाश मुझको आज पहली बार है मैं समझता हूँ कि तू खुद है दरे करार है आज टाइम मुझे पुठी न लातिया मां समझां थो त हैदरे करार तूं आहीं चईंदा मां आहियां चइजे तूं आहीं त पोइ तुंहिंजे कदमनि ते किरी चवां थो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे बाजो मुर्शिद दस्तगीर उन अलीअ जो बचड़ो आहे कंहिंजो बचड़ो आहे मां न भेटाई मीरा मुर्शिद मोजा हज़रत पीरा पीर
लिल्लाह लगे लतीफ चे बरबादी दे तू तेरा औलाद अली शेर कर का मार मुरीद दे ये सैयद बेटा ये शायद है कंजो औलाद हां ताढ़िया च अली सही औलाद माई भी चयो भाड़िया मांखे न्यापो न मोकल मां खातून जन्नत जे नक्शे कदम ते हलण वारी आहियां या तो ने मगर उन मुड़ियो वरी न्यापो वरी भाई साहब मुस्तरद करदी रही अगे पुत्र है सहूलियत खुआ भी को वडे मुश्किल सां हूंदा या साहब जो पानी सोगार वगैरह पर भरण वाली माण्हू का पूरा पराए बंदर को हेंड पंप कोन हुया मोटर ने बिजली ने नलका ने खडड़ू जो पानी रा भरे वार दरिया में पानी भरबो हुयो माई साहब जाबलू इलाके जी हुई को चशमू ओटन 3 किलोमीटर पे मुल्ला अली कारी रहमतुल्लाह तआला अलैह जे उम्दतुल कारी लिखो बुखारी जो शारिया जे मिशकात जो शरह लिखो ओ तो लिखे माई साहब खंडी खणी ऐं पानी ला लिखती हेडे ने जान के भी खबर पई न माई अकेली आज पानी भरन थी वने तलवार खणी निकतो ऐं परे का कर के देते पीर नबी जे अज तो के न चरी तो के मारी दोस्तों माके गाड़ियों न्यू घट वध गालायो अज भी मुजो चवण कर बुराई कबूल कर जे करे न तो तलवार सा कटे छड़ी रो सा त माई ते तू केर थींदो आ मुजो वार वंगो न करे सगावे माके तुने तलवार जो डप कोने मां तो का खाइफ नया के छाजे करे के न जे करे जो मुजो मुर्शिद दिल पर दस्तगीर रहे केरा आत्मा देवन केरा कि हां तो ये दस्तगीर मुझे तो 1000 मेल परे या बगदाद का ये मां चवादी बगदाद में मुसा करदा है तो कुरान चवे तो अल्लाह भी मोमिन सां गदा नबी साईं मोमिन सां गदा मुर्शिद भी मोमिन सां गदा साईं बुलाए तो सभनी ला कुरान ये नहीं तो खाली ॻाल्हि है ये छा थी गई माई ये मां चवानी है वो चवादी ओ देश में आयो तलवार बयान का बाहर कढी आई मायरो कंधो झुकाए मुश्किल के सद थी करे के सद थी करे दिलियों दस्तगीर रखे जो स्वाली सद करे तहकल में हाशिम शाह चवे वालो तीर वरे तोड़े पंध करे तद कंदो माड़ मुरीद ते ये सजाई सरकार गौसे आज़म नजरे करम खुदारा सरकार गौसे आज़म नजरे करम खुदारा मेरा खालिका का भर दो मैं फकीर हूँ तुम्हारा मैं फकीर हूँ तुम्हारा सरकार गौसे आज़म बस मुझा मुशरफ पाक हुजूर कहता जितनी मुबारक ताकि इस्तेमाल करदा काठा जी घर में पई खणी उछलाया त आवाज आयो सुभान अल्लाह चयो ना सुभान अल्लाह मरी भी उछलाया मरी आवाज आयो क्या सुभान अल्लाह मुला अली कारी रोचे तो ने जुतन मुबारक न इए उनखे कुटियो जो हत्ता मात पांजो मरी सुभान अल्लाह मैं हो सजा मुरीद मुबारक थई मुबारक थई जो खैर मुबारक है
मुबारक थई हेरे तवजा कजा मां चाहो त अज भी जे करो आ जुती हुजे त घणा सुठा थी वजन सुभान अल्लाह हां न भाई साहब आले सही ऐ खुश थी होंगी कि न जरे मरी वियो त आ जुती मुबारक सुञा ताई के मुझे होश अरे खणी सुभान अल्लाह वरी अखिन ते लाताई वरी मथे ते रखई ऐ छा चयो हुंदाई ओ वारिस विलन जो दस्तगीर आए वारिस विलन जो दस्तगीर आए थींदो सद में साणी ओ वेलो वीर आए वारिस विलन जो खुदा जेको हज़ारनि मेलनि ते सद में सद ॾिए ओ कामिल पीर जो तोखे भी सद ॾेई सघे थो या न मां ॿुधाईंदा असांजो नबी नबियनि जो सरदार असांजो सिद्दीक़ सिद्दीक़नि जो सरदार असांजो शहीद शहीदनि जो सरदार असांजो कामिल पीर पीरनि जो सरदार आओ न कामिल पीर जी दामन वठ जा उन जा मां हथ अखर खटा किथे बगदाद शरीफ 88 में मकतबतुल कादरिया में खुदा जो कसम है पान लिखी विया आहिनि मुझे नाने जा उम्मती मुझे तरीके में दाखिल थी 5 वक्त नमाज पढ़ ऐं 4 तस्बीहूं ज़िक्र जो पढ़ तुझे कब्र क़यामत जन्नत जो मां अब्दुल कादिर जिलानी जान आओ न कुरान जे रहदिन सिरातुल मुस्तकीम सिरातुल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन मोरा उन्हनि जी वात ॾेखार जिन ते तो बिना अरे घणा माण्हू असांजा भुलिजी पवंदा आहिनि माण्हू करे पीरनि ते वींदा गैर शरई कम सजदा सजदो हराम सवा खुदा जे देख जा अब आप समझो था मुझे वाली उते मेड़ रन जा हुंदा गैर पर्दा फाहिशा औरतूं को पर्दे जो इंतजाम दी मुझी गाल समझो चंगी तरह सां खोले अजीज भाउ अवां कामिल पीर ते वञो त इन लाइ वञो त साईं मुंहिंजो हथ वठी रसूलुल्लाह जे हथ में ॾे मुरीद कर दवाके सही राह ॾेखार छा ॾेखार पर पाण ई नमाज़ पीर न पढ़ंदो पाण ई जेको आहे सो महबूब जे शरीयत ते न हूंदो दाढ़ी मुबारक न रखाईंदो महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़ुरान जी दामन छॾे ॾींदो त पोइ ॿिए खे हिदायत न करे सघंदो चओ सही ॻाल्हि आहे न ऐं कामिल पीर हुआ जंहिं वटि ज़ाहिरी इल्म जो बि अदब हुजे पीरन पीर जनाब दस्तगीर जो शेख सुनान कदम क़बूल न कयो वियो त हुज़ूर गौसुल आज़म फरमाया त तुंहिंजे कंध ते सूअर जा ऐं हुयसि पोइ 12,000 मुरीद छॾे वियसि पर हिकिड़ो मुरीद होसि बाबा फरीदुद्दीन अत्तार उहो आलिम हो जंहिं तज़किरतुल औलिया लिखियो आहे जंहिं बंदनामूं लिखियो आहे वॾो आलिम हुयो गौसुल आज़म जे पेरनि ते किरी वियो त ईमान बचाई मुंहिंजो मुर्शिद आहे अॼु सूअर जो खीर बि पीअंदो काफ़िर थींदो ऐं उन में दाख़िल थींदो नज़र करे हुज़ूर गौसुल आज़म फरमायो तूं दीन जो आलिम आहीं तुंहिंजो क़दुरु मां गौस न कयां त पोइ ॿियो केरु कंदो तुंहिंजे करे मां सुभाण खे माफ़ करे वरी वली करे आलमन जो क़दुरु वलीअ वटि अथव असां ॾिठा खुदा जो कसम साईं सोणे मीर महमद वटि वेंदा हुआसीं मां जहिड़ो गुनहगार हुजे जुतीअ जे मटलो मुंहिंजो हथ अलाह ताला जे क़ुरान खे मञी में चवंदो न अदा तूं रसूलुल्लाह जे दीन जो आलिम
जा ते ज़ाहिरी कुरान जो शरीयत जो उन्हनि पंहिंजे बच्चनि खे पढ़ायो कुरान जा हाफ़िज़ आलिम पैदा कयो नियाणियुनि खे कुरान पढ़ायो नमाज़ जी तलक़ीन करियो रसूलुल्लाह जो रस्तो वठो तव्हांजा बेड़ा पार अल्लाह ताला तव्हांजी मुंहिंजी हाज़िरी क़बूल फरमाए ऐं अदे मियां मोहम्मद हुसैन जे रिज़्क़ में ईमान में इज़्ज़त में बचड़न में खुदा बरकत पैदा फरमाए खुदा उनखे घर वारो करे घर सुठो नेक अता फरमाए खुदा ताला उनजे अमड़ जीजल खे भी जन्नत में आला मकाम अता फरमाए खुदा ताला अता सभिनी जे मथां हबीब जे सदके राज़ी थिए वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन व आखिर दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन सारी जमात के हक में अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबी या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदल मुरसलीन वाला आलिका व अस्हाबिका या रहमतल लिल आलमीन या इलाही करबलाई दर्द दिल जा दूर कर मुहाबे मुस्तफा जे साल सदो मंजूर कर मौला ख्वारायूं बदकारायूं कुछ ब्यायूं लेकिन या अल्लाह तुझे महबूब जे उम्मत में आयूं जैसे जियारी हाजी रख जे ज़मीन मोहताजी मखलूक जी कादर मकारी अरबी अब्दुल लतीफ के वेल मगसारी फिर तो प्यारी भरे जाम जन्नत काज़बीर के पर मुझो मोहम्मद सिर सभिन चांगे पे चढ़ी करे कंदो वरविलन मथा माज़ूरन शलहो तो दरिंद माथड़ा मौला करीम महबूबन जे सदके असां जागिया कोया गुनाह माफ़ फरमा कर्ज मर्ज दर्द दूर फरमा दुख होयलन जा दुखड़ा दूर फरमा बीमारन के मूली मर्जन का शिफा अता फरमा मौला करीम दिलबर हबीब जी ज़ियारत नसीब फरमा मौला करीम मदीने पाक जूं हटियूं घुमा मौला करीम इस्लाम जो बोल बाला फरमा मौला करीम जेके करबला में नजफ अशरफ में बगदाद शरीफ में अफगान में कश्मीर में बोस्निया में चीचन्या में फलस्तीन में मोमिन शहीद पिया थियन मुझा करीम रब्बतन जी गैबी मदद फरमा काफर यहूदा नूर के तबाही बर्बाद फरमा इस्लाम जो बोल बाला फरमा आले सुन्नत जो बोल बाला फरमा इन जमात के क़यामत आवाज फरमा इन कोठले के आवाज फरमा जैसे ये दिलबर जी दावत किया जे रिज़्क़ ईमान बचड़न में बरकतूं पैदा फरमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिही अजमईन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह।